स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह के ओर से। आप सभी के बता दी कि समर सिंह के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा गलिया लाल कैले रजऊ। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जोना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप लोग के बता दी कि एक गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ई गाना के गौले बाड़े समर सिंह जी और ई गाना के लिखले बाड़े हरिंद्र हरियाली जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े ADR आनंद जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 9 अगस्त सुबह 6 बजे वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आइल हुई। वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी।